बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू करता हूँ अल्लाह के पाक नाम से जो बहुत बड़ा मेहरबान नायत रहने वाला है। दोस्तों, बहनों, भाइयों, बुजुर्गों, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। हम अपने चैनल में बयानात के इस सिलसिले नंबर 56 में आपको खुशामदीद कहते हैं और इसमें हम बयान कर रहे हैं कुरान पाक अहले किताब के बारे में क्या कहता है। दोस्तों, बहनों, भाइयों, बुजुर्गों, हमारा मकसद कुरान पाक और सुन्नत रसूल से सीखना और सिखाना है। कुरान पाक बनी नौ इंसान के लिए अल्लाह ताला की आखिरी वही है और इसकी आयत में न सिर्फ मुसलमानों बल्कि अहले किताब समेत दिगर बरादरियों से भी खिताब किया गया। कुरान पाक में ये इस्लाह बुनियादी तौर पर यहूदियों और ईसाइयों की तरफ इशारा करती है, जैसा कि इन्हें तौरात और अंजील जैसे पहले सहीफे दिए गए थे। कुरान पाक अहले किताब के बारे में मतवाजन अंदाज में बात करते हैं। इनका सहीफों में मौजूद हकायत को तस्लीम करता है, इनके अंबिया को तस्लीम करता है, बल्कि इन तारीफात, तब्दीलियों और अनहरफात की तरफ भी इशारा करता है जो वक्त के साथ साथ इनके अकायद में दाखिल हो चुके थे। इस बहस के जरिए कुरान पाक अहले किताब को अल्लाह ताला की खालिस इबादत की तरफ लौटने और आखिरी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को कबूल करने की दावत देता है। कुरान पाक इस बात की तस्दीक करता है कि अहले किताब को असल में आसमानी वही दी गई थी। सूरह अल इमरान की आयत नंबर 3 में अल्लाह ताला फरमाता है कि इसने तुम पर हक के साथ किताब नाजिल की है जो इससे पहले की किताबों की तस्दीक करती है, और इसने तौरात और अंजील नाजिल की। यह आयत ज़ाहिर करती है कि पहले सहीफे हकीकी वही थे जिनका मकसद अपनी बरादरियों की रहनुमाई करना था। ताहम कुरान पाक ये भी वाज़ा करता है कि इन सहीफों के बाद में इंसानी हाथों से तब्दील कर दिया गया था और इस तरह यह मुकम्मल रहनुमाई के तौर पर काम नहीं मगर कर सकते थे। सूरह अल बकरा की आयत नंबर 79 में अल्लाह ताला तभी फरमाता है, बस हलाकत है इन लोगों के लिए जो अपने हाथ से किताब लिखते हैं फिर कहते हैं कि ये अल्लाह की तरफ से है ताकि इसके बदले थोड़ी सी कीमत ले ले। कुरान पाक तमाम अहले किताब की यकसा मजम्मत नहीं करता बल्कि सच्चे और जानबूझकर हक छुपाने वालों के दरमियान फर्क करता है। सूरह अल इमरान आयत नंबर 113 में अल्लाह ताला फरमाता है कि ये सब एक जैसे नहीं है। अहले किताब में से वो जमात है जो अतात में खड़ी होती है, रात के औकात में अल्लाह ताला की आयत की तिलावत करती है और सजदा करती है, और ये आयत इस बात को तस्लीम करती है कि इनमें से कुछ अल्लाह के लिए अपनी अकीदत में नेक और मुखलिस है, जिससे ये ज़ाहिर होता है कि कुरान पाक लोगों के साथ आम करने की बजाय इंसाफ के साथ बर्ताव करता है। कुरान पाक अहले किताब को भी खालिस तौहीद की मुश्तरका बुनियाद पर मुसलमानों के साथ इत्तेहाद की दावत देता है। सूरह अल इमरान की आयत नंबर 64 में अल्लाह ताला ने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को हुक्म दिया कि ए अहले किताब, एक ऐसे कलमा की तरफ आओ जो हमारे और तुम्हारे दरमियान बराबर हो कि हम अल्लाह के सिवा किसी की इबादत नहीं करेंगे और इसके साथ किसी चीज को शरीक नहीं करेंगे और अल्लाह के सिवा एक दूसरे को रब ना बनाएंगे। ये आयत कुरान पाक के मकालमे की दावत को ज़ाहिर करती है, मुश्तरका अकायद पर तवज्जो मरकूज करती है, जैसे कि एक खुदा की इबादत और शिरक को रद्द करते हुए अल्लाह ताला के साथ शिरक करने के अमल। इसके साथ साथ अहले किताब में से बाज की तरफ से की जाने वाली तारीफात और झूठे दावों का तदारक करने में कुरान पाक पुख्ता है। मिसाल के तौर पर यह दावा के हजरत ईसा अलैहिस्सलाम खुदा का बेटा है सख्ती से रद्द कर दिया जाता है। सूरह मैदा की आयत नंबर 72 में अल्लाह ताला फरमाता है कि यकीनन वो लोग काफिर हो गए जिन्होंने कहा कि अल्लाह ही मसीह इब्ने मरियम है, जबकि कुरान ने पाक ईसा को एक नबी और रसूल के तौर पर इज्जत देता है। ये इसे अल वहियत तक बुलंद करने की मजम्मत करता है, इस बात पर जोर देता है कि इबादत सिर्फ अल्लाह ताला की है। इसी तरह कुरान पाक इन लोगों पर तनकीद करता है जिन्होंने अपने अंबिया को नाहक कत्ल किया, जैसा कि सूरह अल इमरान आयत नंबर 181 में मज़कूर है। कुरान पाक इस दुश्मनी को भी नुमाया करता है जो कुछ अहले किताब ने
مسلمانوں کے خلاف ظاہر کی تھی، خاص طور پر اسلام کے ابتدائی دنوں میں۔ سورہ بقرہ آیت نمبر 120 میں اللہ تعالیٰ فرماتا ہے کہ یہود و نصارہ آپ سے ہرگز راضی نہیں ہوں گے جب تک کہ آپ ان کے مذہب کی پیروی نہ کریں۔ یہ آیت مسلمانوں کو یاد دلاتی کہ وہ اپنے ایمان کی قیمت پر دوسروں کی رضامندی حاصل نہ کریں، بلکہ اللہ تعالیٰ کی نازل کردہ ہدایت پر ثابت قدم رہیں۔ ان تنقیدوں کے باوجود قرآن پاک اہل کتاب کے ساتھ انصاف اور بقائے بامی کے اصول کو برقرار رکھتا ہے۔ سورہ ممتحنہ کی آیت نمبر 8 میں اللہ تعالیٰ فرماتا ہے کہ اللہ تمہیں ان لوگوں سے نہیں روکتا جو تم سے دین کی وجہ سے نہیں لڑتے اور تمہیں تمہارے گھروں سے نہیں نکالتے۔ ان کے ساتھ نیکی کرنے اور ان کے ساتھ انصاف کرنے سے بے شک اللہ تعالیٰ انصاف کرنے والوں کو پسند کرتا ہے۔ یہ آیت اہل کتاب میں سے جو مسلمانوں کے ساتھ امن سے رہتے ہیں ان کے ساتھ انصاف اور حسن سلوک کی ترغیب بھی دیتا ہے۔ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے اہل کتاب کے ساتھ برتاؤ کی عملی مثالیں بھی دی ہیں۔ صحیح بخاری حدیث نمبر 3156 میں ہے کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے عیسائیوں سے تحفے قبول کیے اور یہودیوں کے ساتھ حسن سلوک اور عدل و انصاف کا مظاہرہ کیا۔ ساتھ ہی انہوں نے واضح کیا کہ حتمی رہنمائی قرآن پاک کے ذریعے ہی ہوتی ہے۔ صحیح مسلم حدیث نمبر 1699 1699 میں آپ نے فرمایا کہ اہل کتاب کو نہ مانو اور نہ ان کا کفر مار کرو، بلکہ یہ کہو کہ ہم اللہ پر ایمان لائے اور جو کچھ ہم پر نازل ہوا یہ حدیث اسلام کی متوازن نقطہ نظر کی عکاسی کرتی ہے، قرآن پاک کے مکمل ہونے کی تصدیق کرتے ہوئے ان کے صحیفوں کا احترام کرتی ہے۔ قیامت کے دن قرآن پاک کہتا ہے کہ اہل کتاب کا فیصلہ ان کے حق کو قبول کرنے یا رد کرنے کی بنیاد پر کیا جائے گا۔ سورہ آل عمران کی آیت نمبر 199 میں اللہ تعالیٰ ان میں سے بعض کی تعریف کرتے ہوئے فرماتا ہے اور یقیناً اہل کتاب میں سے وہ لوگ ہیں جو اللہ پر اور جو کچھ آپ پر نازل کیا گیا اور جو کچھ ان پر نازل کیا گیا اس پر ایمان لاتے ہوئے اللہ تعالیٰ کے سامنے عاجزی کرتے ہوئے فرمایا ان کا اجر ان کے رب کے پاس ہے۔ اس آیت سے معلوم ہوتا ہے کہ جو لوگ سچائی کو اپناتے ہیں اور خلوص نیت سے اللہ تعالیٰ کی عبادت کرتے ہیں ان کو اجر ملے گا، خواہ اس کا پس منظر کچھ بھی ہو۔ تو دوستو، بہنوں، بھائیوں، بزرگوں، اہل کتاب میں قرآن پاک کا پیغام میزان اور واضح ہے۔ یہ ان کی صحیفوں کی الہی اصل کو تسلیم کرتا ہے، ان میں سے نیک لوگوں کو احترام کرتا ہے، لیکن تحریفات اور غلط عقائد پر بھی تنقید کرتا ہے۔ قرآن پاک انہیں خالص توحید کی طرف لوٹنے اور حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کی ذات کو تسلیم کرنے کی دعوت دیتا ہے۔ مسلمانوں کے لیے اہل کتاب کے بارے میں تعلیمات عدل کو برقرار رکھنے، باعزت مکالمے میں مشغول رہنے اور ایمان کے معاملات میں سمجھوتہ کرنے سے گریز کرتے ہوئے قرآن پاک کی سچائی پر ثابت قدم رہنے کی یقین دہانی کرتے ہیں۔ تو دوستو، بہنوں، بھائیوں، آج اس کے ساتھ ہی ہم اجازت چاہتے ہیں کل تک کے لیے، اور آپ اللہ تعالیٰ سے دعا کرتے ہیں کہ وہ ہمارے دلوں کو پاک کر دے، ہمارے اعمال کو قبول فرمائے، ہمارے گناہوں کو معاف فرمائے اور ہمیں اپنے شکر گزار بندوں میں شامل کر دے۔ اللہ تعالیٰ ہمیں قرآن پاک اور سنت نبوی پر چلنے کی توفیق عطا فرمائے۔ آمین ثم آمین۔ اللہ حافظ۔